लंदन हो गईले पढ़ाई करके अइले अइले उ सब कुछ सीख के। लंदन हो गईले पढ़ाई करके अइले अइले उ सब कुछ सीख के। तो बाबा भइले विश्व रत्न बाबू संविधानवा लिख के। बाबा भइले विश्व रत्न बाबू संविधानवा लिख के। बजावा देगा बोलिए चल कि बुद्ध धर्म त महान बाटे सारा जानती जहान बाटे अभिड़ हो जाता होला बड़ी भारी मोदी जी के जहाँ धन बाटे तो झूठे काहे करे लेखा रचवा पलाप जी अब रही करबाती बुझा रचवा पलाप जी जाके छपवा दी गप्पा रचवा पलाप जी।